हाँ तो 4 साल ले ढील द नौकरी फिर छीन लो। तो आइल बा बहाली कोइसन आर्मी वाला फील लो। हाँ तो नमस्कार भैया लोग। तब आर्मी वाला फील होता कि ना। देखो तनी वही सरकार के नाव का योजना 4 साल ले ढील देले बा कि जेतना सेना में भर्ती होखे के बा हो जालो। आ फिर ओकरा बाद से घरे बैठ के हरे रामा करे के बा। बताइए भैया लोग कितना बढ़िया सरकार है ढील देले बा 4 साल के। आ फिर ओकरा बाद से नौकरी छिना जाई आ घरे जाके चौकीदारी करी हलो। अरे ऐसन सरकारी नौकरी से अच्छा बानू कि चेमनी पर ईटा पाथ के आ गुजारा कर लिहल जाइत। बताइए भैया लोग 4 साल के नौकरी ओकरा बाद से हाथ में मिल जाई सब्जी के टोकरी आ गांव गांव घूम के कहत फिरल जाई ले ला पुदीना ले ला पुदीना। माने हमने के पुदीने बेचे खातिर इतना पढ़ाई लिखाई कइले बानी जा। ससुरा जावना आर्मी में भर्ती होखे खातिर हमने के लगातार 5 साल से मेहनत करत तानी जा। वही आर्मी के नौकरी 4 साल के मिलता। बताइए भैया लोग हमने के मेहनतियों में से 1 साल कम हो जाता है। बाकी हमारा लागत है 1 साल हऊ जीएसटी में कट जाता है। और सरकार के ऐसन योजना आवता कि सुन के लइका लोग तक कपार पीटत तारे कि अब का होई अब का होई। बाकी हम तो इतने कहब कि ये भैया जवन बा हाली निकलल बा ओइमे हाली से जाके भर्ती हो गइला के काम बा। काहे से कि सरकार हो महंगाई रोज बढ़ावेले बाकी बहाली ना निकलेला। का भरोसा ही चलता कुछ दिन के बाद इहो बंद हो जाओ। यही से कहत तानी कि जौन आइल बानू वही में खुश रहे के काम बा। ना तो पता चली नु कि सारा इहो समाप्त हो गई।